अरे ठीक है मैं साल कहाँ बोला था कि गाना तो कमला से हीरो ना कहाई बाए चंदन कहो चंदन आ तू तम लफुआ कहाई बाए काम हो गई हुई दू गो गीत अरविंद भैया कहा माइक दो जवाब चाहिए जवाब ले अच्छा लगी तब में पहले आईला और जब काम सफल हो जाला तो बाद में जाइला सही बात तो कम समय में जल्दी जल्दी में कहो हनुमान जी के वंदना सरस्वती जी से मांगल जाए तो विद्या दी लक्ष्मी जी धन दी हनुमान जी बुद्धिहीन तनु जान के सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार तो है भक्त कहतरन हनुमान जी से एगो हमार गाना आवत अभी कि पता चलल बा माईरे ओकरा बारे में बाबा कि नतिया रहता सवतिया लेके आरे में मेहरारू कहती है बाकी बहुत कहलो कि ए हनुमान जी कि खास दास हव करुणा निधान के खास दास हव अरे करुणा निधान के कहिया दर्शन करब भगवान के ये हमारा बस के तो बाना बाकी 2 मिनट लय धुन में कह दे तनी तहरा पतिया के जान तरुए के ना धावल गिरी लेके आइला जैसे के ना कि तहरा बिना नहीं खे ऐसे कि हमारा परम प्रिय भाई नाव ना धरो नाव धरी ले तो बुझाले कि रौरा गए रही नाव धरो तो बुझाले जे गए रही खाली भैया कहते अपन आदमी के पहचान हो जाए सही बात कि तहरा बिना नहीं खे गोलू के मान के कि तहरा
बिना नहीं खे गोलुओ के मान के ए बाबा तो कहिया तो रसन करो जब कार्यक्रम के अंत होला नो ते कलाकार में केहू भी उड़ान गावेला तो बुझाला कि अब समाप्त हो गए तो कहने कि ना शुरू में उड़ान गावला तो घबरा जाए बाकी हमार बाग भैया ये लोग गीत गावेला बड़ा सुंदर सुंदर नारदी विधा से ही हम गीत संगीत के अपन सुन के शुरुआत के लिए वाली बाबूजी हमारे गावत रहनी सुंदर एगो गीत रहे राजना चाचा सुरेश बाबा हमारा राजना चाचा की ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिलल है लयदार कर मतलब राजना चाचा बाबा सही हाँ हाँ जब प्रोग्राम हमारे भइले बा अरविंद भैया भी आशीर्वाद देनी हाँ सुरेश बाबा पुरस्कार देनी बक्की हरि के भजन बिना सब कुछ देखिए जीवन में का बेकार मंदिर बिना मूरत के सिंगार बिना सूरत के मंदिर बिना मूरत के और सिंगार बिना सूरत के बिल्कुल बेकार बा आज हमनी के साउंड मिलल बा दीपक साउंड राजन भैया के पूरा टीम बा स्टेज मिलल बा लाइट मिलल तो गावे में कितना आनंद आवत और सबके सुनहु में आनंद आवत होई आ कल कुछो मत मिले यही तरी हम गावत रही तो नौजवान भाई के मारो मर्द भूखवा के रखा आज मिलल में तो कितना व्यवस्था अच्छा लगा भाई अभिषेक के बहुत बहुत प्रेम मिलल बात बिना जरूरत के अरे बिल्कुल बेकार हरि के भजन बिना सब कुछ चोच के अब बैल बिना पोछ के चिड़ै बिना चोच के अब बैल बिना पोछ के मरद बिना मूछ के बिल्कुल बेकार हरि के भजन बिना सब कुछ बेकार बा हरि के भजन बिना सब कुछ बेकार एक बार प्रेम से बोली सच्चे दरबार की हेलो आदरणीय इंद्रजीत